अस्सलाम वालेकुम एंड जी गुड मॉर्निंग मुझे तमाम व्यूअर्स के कीअं हो ख़ैरियत सां हो ख़ुशि हो तबियतूं कीअं आहिनि ज़िंदगियूं कीअं आहिनि मौसम कीअं आहे तव्हांजी तरफ़ केतिरो पाणी आहे जेको तव्हांजे घरनि जे ॿाहिरि बीठो आहे या उन्हनि रोडनि ते बीठो आहे जंहिं रोडनि खां तव्हां थी ऐं ईंदा आहियो। अच्छा जी हीअ जेको पाणी जो सिलसिलो आहे इहो जॾहिं असां सरकार खां बि पुछंदा आहियूं त सरकार बि अॼुकल्ह उन पोज़ीशन में आहे जिथे अल्हम्दुलिल्लाह जेके मेन शाहराऊं आहिनि कराची जूं अल्हम्दुलिल्लाह उहे साफ़ आहिनि। अॼु काफ़ी सुठो मंज़र पेश करे रहियूं हुयूं बट येस अॼु बि कराची जा उहे कुझु इलाइक़ा आहिनि जिन में अॼु बि पाणी जो मसइलो आहे ऐं अॼु बि हींअर ताईं जेका बारिश थी आहे उन त पाणी ॾाढो सारो भरियो आहे ऐं ख़बर न आहे त हाणे अॻियां जेका बारिश थींदी ऑब्वियसली अॻियां 2 ॾींहंनि जी बि इलाही घणी बारिश जी प्रिडिक्शन आहे त जेका अॻियां बारिशूं अचण वारियूं आहिनि उन में छा हाल थींदो इहो ॿियो हिकु सुवालु आहे अॼु मुल्क जो। गॾोगॾु जी जॾहिं तव्हां स्पेसिफिकली बाक़ी सॼे मुल्क में त बारिशूं थी रहियूं आहिनि पर जॾहिं सिंध ते तव्हां नज़र विझो था त सिंध में कुझु उहे शहर बि जीअं कराची जे हवाले सां असां ॻाल्हायो बट येस उहे शहर बि आहिनि जिन ते अहिड़ियूं बारिशूं थियूं आहिनि जेके शायदि रिकॉर्ड्स जिन तोड़िया आहिनि। सो मीरपुर ख़ासि टंडोजाम इन पासे बि चयो वञे पियो त ॾाढी तेज़ बारिश थी आहे ऐं गुज़िरियल 20 कलाकनि खां टंडोलियार में आई गेस बारिश थी रही आहे। सो जिथे बि आहियो जीअं बि आहियो सेफ रहो बिला वजह। असांजो मसइलो बि इहो आहे न बारिश थींदी आहे त असां ॾाढो एक्साइटेड थी वेंदा आहियूं असां ॿाहिरि निकिरी वेंदा आहियूं पोइ मुश्किलातूं पेश ईंदियूं आहिनि त पोइ असां कॾहिं गवर्नमेंट खे त कॾहिं कंहिंखे असां ॻाल्हियूं ॿुधाए रहिया हूंदा आहियूं बट येस सभिनी खां वधीक अक़लमंदी जो कमु इहो ई आहे त जेॾीमहिल ख़ुदा न ख़ास्ता को बि मसइलो थिए थो त तव्हांजो इहो कमु आहे एज़ अ पाकिस्तानी एज़ अ शहरी तव्हांजो इहो कमु आहे एज़ ए ह्यूमन बीइंग तव्हांजो इहो कमु आहे त तव्हां पंहिंजे पाण खे या पंहिंजे घर वारनि खे स्पेसिफिकली ऑल दोस किड्स जेके तव्हांजे घरनि में आहिनि उन्हनि खे सेफ रखण जे लाइ पाण जेको करे सघो था कयो। तव्हां शायदि उहो पाणी जेतिरो जेको रोडनि ते बीठो आहे शायदि तव्हां उहो उन तरीक़े सां क्लियर न करे सघो बट एटलीस्ट तव्हां पंहिंजी उहा रवानगी जेका असां हरू भरू जो न इंजॉयमेंट जे लाइ असां ॿाहिरि निकिरी वेंदा आहियूं घटि में घटि असां उहा उन ते कंट्रोल करे सघूं था। अच्छा जी इन सां गॾोगॾु हिकु ॿी शइ जंहिं ते असांखे कंट्रोल करिणो आहे जंहिंजे बारे में असांखे ॻाल्हाइणो आहे अक्सर ईअं थींदो आहे त असां जॾहिं को बि सिलसिलो स्टार्ट थींदो आहे का बि ॻाल्हि स्टार्ट थींदी आहे असां आर्ग्यूमेंट ॾाढो घणो कंदा आहियूं। को माण्हू कुझु बि चई रहियो हूंदो आहे तव्हांजी ॻाल्हि खे सही चई रहियो हूंदो आहे या तव्हांजी ॻाल्हि खे ग़लति चई रहियो हूंदो आहे त असां उन वक़्त ताईं उन सां ॻाल्हाईंदा आहियूं जंहिं वक़्त ताईं असां पंहिंजो पॉइंट जेको आहे उनजे साम्हूं न रखियूं जेसि ताईं असां पंहिंजो पॉइंट क्लियर न करे छॾियूं। सियाणनि जो इहो चवणु आहे त जॾहिं तव्हां आर्ग्यूमेंट वारे उन फेज़ में तव्हां एंटर थींदा आहियो न त तव्हां पंहिंजी उहा एनर्जी वेस्ट कंदा आहियो अगरि साम्हूं वारो तव्हांजी ॻाल्हि नथो पियो सम्झे या नथो सम्झणु चाहे तव्हां पंहिंजी उहा प्रीशियस एनर्जी जेका आहे उहा तव्हां वेस्ट करे रहिया हूंदा आहियो। बहितर आहे त जेको जीअं चवे थो जेको अगरि को ॾींहुं ॾिसी चवे थो त हुनजी राति आहे त हुनखे ख़ुशि थियणु ॾियो उनखे चओ हा ठीकु आहे राति आहे ऐं चवंदा आहिनि त ख़ुशि रहण जो फॉर्मुलो बि कुझु नई तरीक़े जो आहे। जेकॾहिं तव्हां चाहियो था त ज़िंदगी में मसइला घटि हुजनि ज़िंदगी में ख़ुशियूं घणियूं हुजनि त माण्हुनि सां आर्ग्यूमेंट करणु छॾे ॾियो। माण्हू जेको चवनि था जेको सम्झनि था येस हिकु दफ़ो तव्हां पंहिंजो पॉइंट ऑफ व्यू ज़रूरु उन्हनि खे ॿुधायो हुननि खे सम्झ में अचे थो त ठीकु आहे नथो सम्झ में अचे त लेट देम डू वॉट एवर दे वॉन्ट टू डू वॉट एवर दे वॉन्ट टू से ऐं उन्हनि खे उन फेज़ में वञणु ॾियो जंहिं फेज़ में हो वञणु चाहिनि था। बिकॉज़ चवंदा आहिनि समझदार जेको आहे न तव्हांजे इशारे चवंदा आहिनि न असां नंढियूं नंढियूं ॻाल्हियूं बचपन खां ॿुधंदा आया आहियूं त समझदार जे लाइ जेको आहे उहो इशारो काफ़ी आहे त उन इशारे मां अगरि को नथो सम्झे त उनजे साम्हूं अगरि तव्हां खुली किताब बि रखंदो मार्क बाय वर्ड्स उहो नथो सम्झे उहो न सम्झंदो उहो कॾहिं बि न सम्झंदो। त ज़रूरी आहे त तव्हां पंहिंजी एनर्जी जेका आहे उहा ॿियो किथे कंहिं चङी जॻह ते कंहिं सही जॻह ते इन्वेस्ट कयो जिथे तव्हांखे लॻे त हा जी हे मुंहिंजी जेका एनर्जी आहे उहा हिते कम बि ईंदी ऐं उन माण्हू खे कुझु ॿुधायो जेको कुझु ॿुधण बि चाहे थो जेको कुझु सम्झण बि चाहे थो। हूअं बि इहो काफ़ियुनि जॻहुनि ते बि आहे त बेवकूफ़ सां बहस करण वारो जेको हूंदो आहे उहो उन खां वधीक पाण बेवकूफ़ हूंदो आहे त बहितर आहे त उन बेवकूफ़ी खां परे रहो ऐं पंहिंजी अक़लमंदी खे पंहिंजी समझदारी खे सही जॻह ते इन्वेस्ट कयो। प्रोग्राम जी तरफ़ अचूं था हमेशह वांगुरु हाशिम भाई सां गॾु आहिनि। अस्सलाम वालेकुम हाशिम भाई। कीअं आहियो ठीकु आहियो ख़ुशि आहियो? बिल्कुलु ठीकु अल्हम्दुलिल्लाह। तबियत ठीकु आहे हाशिम भाई? फिट फार। कीअं ज़िंदगी रहे पई कीअं सुबुह थी आहे अॼु? बहितरीन थी आहे। हाँ काफ़ी ॾींहंनि खां सुबुह बहितर ई थी बहितर थिए पई अल्हम्दुलिल्लाह। अच्छा मौसम हिन वक़्तु अहिड़ो आहे अच्छा मूंखे नथो लॻे हूअं मुंहिंजो हिकिड़ो पर्सनल ओपिनियन आहे मूंखे नथो लॻे हाणे उहो तेज़ वारियूं गर्मियूं ईंदियूं
न हाणे मूंखे लॻे थो मौसम बसि थधो थी वियो आहे थधो थी वियो आहे पोइ ख़बर न आहे कराची जो मौसम ख़बर कराची जे मौसम जी ख़बर न आहे वाक़ई में इहा वाक़ई हक़ीक़त ॻाल्हि आहे कुझु ख़बर न आहे सुभाणे जेको सिजु निकिरे उहो चङी ख़ासी गर्मी जेका आहे न उहा खणी पाण सां यादि कयूं हिननि ॾींहंनि खे हा बिल्कुलु बिल्कुलु इहा ई आहे अच्छा हींअर त मौसम एॾो प्यारो आहे जो कल्ह राति जॾहिं मूं AC ऑन कयो त अॼुकल्ह त इहे फंक्शन्स अची विया आहिनि असां वटि AC में त असांजो जेको रूम जो टेम्परेचर हूंदो आहे उहो ॿुधाए रही हूंदी आहे अच्छा मां थोरो सो जॾहिं तव्हां सेट्स ते हूंदा आहियो तॾहिं तव्हांखे त घणी AC खपंदी आहे पर अदरवाइज़ आई एम नॉट दैट मच यूज़ टू ऑफ सच थिंग्स त मां हमेशह को 27-28 ते रखंदी आहियां माण्हू खिलंदा बि आहिनि त पोइ AC जी छा ज़रूरत आहे बट मुंहिंजो रूम जो इस टाइम जेको टेम्परेचर हूंदो आहे 27-28 ते हूंदो आहे कल्ह जॾहिं मां AC ऑन कई ऐं मां नेचुरल टेम्परेचर जॾहिं मां ॾिठो त उहो एक्चुअली 27 हो त एॾो सुठो मौसम हो त जेको मौसम मूंखे खपियो पिए उहो मौसम नेचुरली अलासीं असांखे ॾिनो सो अॼुकल्ह त जी अहिड़ो मौसम आहे एतिरो प्यारो मौसम आहे अच्छा जी महिमान सां गॾु आहिनि महिमान जी तारुफ़ जी तरफ़ मां वञणु चाहियां थी ऐं अॼु सां गॾु जेके पर्सनैलिटीज़ तशरीफ़ फरमा आहिनि कुझु उहे ॻाल्हियूं बि प्रोग्राम में शामिलु कंदासीं जेके असांजे सकाफ़त जो बि हिसो आहिनि जेके असांजी हिस्ट्री जो बि हिसो आहिनि ऐं जेके शायदि असांजे उन्हनि मसइलनि जो बि हिसो आहिनि जेके अॼुकल्ह जेके दौर आहे उन में हली रहिया आहिनि सां गॾु तशरीफ़ रखनि था जनाब अलामा मुफ्ती मोहम्मद अमजद चिश्ती साहब तशरीफ़ रखनि था जनाब पाण स्कॉलर आहिनि ऐं कुझु लफ़्ज़ हिननि जा पंहिंजे प्रोग्राम में इन हवाले सां ज़रूरु रखंदासीं अस्सलाम वालेकुम कीअं आहियो ख़ैरियत सां आहियो ख़ुशि आहियो तबियत ठीकु आहे ज़िंदगी कीअं आहे कैसी है ज़िंदगी माशाल्लाह माशाल्लाह कैसी गुजर रही है कहाँ गुजर रही है बस इसी शहर के अंदर इन्हीं बारिशों के अंदर वो अहमद फराज ने कहा था ना कि इन बारिशों से दोस्ती अच्छी नहीं फराज कच्चा तेरा मकान है कुछ तो ख्याल ओए होए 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 तो आज के लिए शेर बड़ा तो याद दुखती आता पे हाथ रख दिया है आपने फराज साहब का अहमद फराज साहब का ये शेर जो है ना प्रोग्राम में रखकर कई लोगों की दुखती रख पे हाथ रख दिया आपने ये वाकई सही बात है अच्छा ना सिर्फ उन्होंने तो मकान तो एक वो शायराना अंदाज में बोल दिया आजकल गाड़ियों का भी यही हाल है तो बाइक्स का भी यही हाल है जो लोग पैदल चल रहे हैं उनका तो हाल हम सबको पता ही है मैं अभी आ रहा था तो मैंने देखा कि हमारी अखलाकी अक़दार बड़ी तब्दील हो गई हैं चेंज हो गई हैं पहले ये होता था ख़ुद भी बचते थे दूसरों को भी बचाते थे अब ये है कि रोड पे पानी भरा हुआ है बारिशों का ऐसा होता ही है अमूमन लेकिन ये है कि मैं अपने आप को बचा रहा हूँ तो दूसरे करीब से छींटे डालने में फ़ख्र महसूस कर रहे हैं तो ये चीज़ें जो हैं बड़ी नुकसानदेह हैं हमारे लिए हमारी अखलाकी अक़दार जो हैं वो बिगड़ रही हैं और इस तरफ बड़ी तवज्जो चाहिए हमें इस तरह के काफ़ी ऐसे पॉइंट जो आज मैंने नोट किए मैंने कहा आज मैं धरती TV पे जाऊंगा तो जो है मैविश के साथ डिस्कस करना है ताकि हम सब जो है इस पे ज़्यादा से ज़्यादा जो है फोकस कर सकें और इसे बेहतर बनाने की कोशिश कर सकें बिल्कुल क्योंकि यहाँ तो फिर आपका जब आप इस तरह की चीज़ें रोड पे देखते हैं और लेट्स सपोज कि ये तो आपने देखा कोई फॉरेनर है जिसने देखा तो वो ये नहीं कहेगा कि उस बंदे ने ऐसा किया था वो तो ये कहेगा जी पाकिस्तान में ऐसा हुआ था कराची में ऐसा हुआ था तो ये तो आपके मैनरिज्म पे आपके कौम के मैनरिज्म पे क्वेश्चन उठाती हैं ये चीज़ें इस बारे में भी ज़रूर प्रोग्राम में आपके अल्फाज रखेंगे पर जी हिकु ॿियो महिमान आहे असां वटि जल्दी सां उन्हनि जी तरफ़ बि वञणु चाहियां थी ऐं असांजे प्रोग्राम में हमेशह सां डिफरेंट कोशिशि कंदा आहियूं त आवाज़ूं तव्हां ताईं पहुचायूं अॼु जेका आवाज़ सां गॾु तशरीफ़ फरमा आहे ॾाढी ख़ूबसूरत आवाज़ जेका अक्सर कईनि जॻहियुनि ते तव्हां ॿुधी हूंदी अॼु असांजे प्रोग्राम जे थ्रू अॼु असांजी स्क्रीन जे थ्रू तव्हां जनाब जी आवाज़ ॿुधो असां सां गॾु मोहम्मद मिठल चन्ना साहबनि जेके तशरीफ़ फरमा आहिनि अस्सलाम वालेकुम कीअं हो ख़ैरियत सां हो ख़ुशि आहियो तबियत ठीकु आहे बिल्कुल तव्हां ख़ुशि आहियो अल्हम्दुलिल्लाह बिल्कुलु ठीकु ठाक तव्हां ॿुधायो ज़िंदगी कीअं आहे चन्ना साहब बस मालिक जा कर्म आहिनि शुक्र आहे मालिक जो माशाल्लाह माशाल्लाह हीअ जेका तयारी आहे इहा इन तयारी जे पोयां छा राज़ आहे इहो हमेशह ईअं ई हूंदी आहे अॼु असांजे प्रोग्राम जे लाइ स्पेशली थी आहे जी बिल्कुलु तयारी त असांजो कमु अहिड़ो आहे हर वक़्तु सिंगारियल ठहियल हूंदा आहियूं छो त कॾहिं बि का काल अची वेंदी आहे हा इहो आर्टिस्ट जो इहो मसइलो आहे हर वक़्तु तव्हांखे सिंगारियल खपे आर्टिस्ट हर वक़्तु सिंगार बिल्कुलु हा तॾहिं मां चवंदी आहियां सिंगार ओतिरा कयो जेको माण्हू बिना सिंगार जे तव्हांखे ॾिसे थो तव्हांखे सुञाणे सघे स्पेसिफिकली फॉर ऑल दोज़ फीमेल्स जेके मूंखे ॾिसी रहियूं आहिनि त सिंगार ओतिरा कयो जेके सिंगार खां बिना माण्हू तव्हांखे सुञाणे सघनि न अॼुकल्ह सां इहो बि दौर आहे अहिड़ो को सिलसिलो क़रीब कोन थियो न बिफोर ऐं आफ्टर वारो जेका असां पिक्चर्स ॾिसंदा आहियूं त को मेकअप थी वियो त ॿियो कुझु नज़ारो अची वियो अहिड़ो कुझु को एक्सपीरियंस थियो ज़िंदगी में न अहिड़ो को मसइलो त न थियो छो त असां जेको पंहिंजो आम ज़िंदगी हूंदी आहे उन में बि नॉर्मल जीअं प्रोग्राम जे तहत का सेटिंग या को मेकअप वग़ैरह बकाया जीअं नॉर्मल ज़िंदगी नॉर्मली हूंदी आहे सही
अच्छा, कुझु माण्हू अहिड़ा हूंदा आहिनि जना साहिब, त जेके माण्हू पंहिंजो नालो ठाहिण जे लाइ या पंहिंजी सुञाणप ठाहिण जे लाइ को अहिड़ो का अहिड़ी शइ पाण सां गॾु खणी हलंदा आहिनि जंहिंजे थ्रू माण्हू उन्हनि खे सुञाणींदा आहिनि. फॉर एग्ज़ाम्पल, असां अलॻि अलॻि जॻहियुनि ते जॾहिं ॾिसूं त असांखे कुझु माण्हू अहिड़ा मिलंदा आहिनि जेके हमेशह तव्हांखे सिंधी टोपी में नज़र ईंदा. कुझु माण्हू अहिड़ा नज़र ईंदा जेके हमेशह तव्हांखे शलवार कमीज़ में नज़र ईंदा. कुझु माण्हू अहिड़ा हूंदा जेके हमेशह तव्हांखे ब्लैक कलर में नज़र ईंदा. सो इहे बि अलॻि अलॻि माण्हू इन तरीक़े जूं शयूं करे एक्सपीरियंस कंदा आहिनि ऐं उहे एक्सपेरिमेंट्स जेके आहिनि उहे कामयाब बि थींदा आहिनि, माण्हुनि जी उहे सुञाणप बि ठही वेंदा आहिनि न. अच्छा, हींअर छा प्रोग्राम में पेश कंदो, छा शामिलु कंदो? हींअर काफ़ियूं शुरूआत जेकी कंदासीं उस्ताद बुखारी जी काफ़ी आहे, प्रोग्राम जी स्टार्टिंग उन सां कंदासीं. ठीकु आहे, ठीकु आहे. उस्ताद बुखारी जा त हूअं ई लफ़्ज़ माशाल्लाह आहिनि. अच्छा जी, गाने जी तरफ़ मां चाहियां थी त हलूं ऐं तव्हांजो गानो शामिलु कजे. बिस्मिल्लाह. जी जी. शहर याद आया, शहर याद आया, घिटू याद आयूं, शराबी खुमारियल अखियूं याद आयूं, अव्हां जी अखियुनि जूं मींढूं थियूं मारीन, गुलाबी चपन जूं चुमियूं याद आयूं, वक़्तु ॾिठोसीं पाण पलियोसीं, प्यार नथो पलजे, हाय प्यार नथो पलजे, वक़्तु ॾिठोसीं पाण पलियोसीं, प्यार नथो पलजे, हाय प्यार नथो पलजे, अखिरो कीसीं विखरो कीसीं, दिल त नथी झलजे, हाय प्यार नथो पलजे। संगत सोहबत यारी मोहब्बत सब कहीं साण हुजे, संगत सोहबत यारी मोहब्बत सब कहीं साण हुजे, दिल जो दफ्तर गम ऐं कूदर कहीं कहीं साण कजे, हाय प्यार नथो पलजे, वक़्तु ॾिठोसीं पाण पलियोसीं, प्यार नथो पलजे, हाय प्यार नथो पलजे।
जे वक्त ॾिठोसी पाण पलियोसी प्यार नथो पलजे हाय प्यार नथो पलजे पहचन संगीतन पहचन साथन इन घटियो उस्ताद पहचन संगीतन पहचन साथन इन घटियो उस्ताद अख बरसी पई दिल धड़की पई इश्क की झलजे हाय प्यार नथो पलजे वक्त ॾिठोसी पाण पलियोसी प्यार नथो पलजे हाय प्यार नथो पलजे अखरो की से विखरो की से दिल त नथी खलजे हाय प्यार नथो पलजे वाह जी वाह ज़बरदस्त ज़बरदस्त हिकु मशहूर ज़माना ही माशाल्लाह सां उस्ताद बुखारी जा अल्फाज़ ऐं तव्हां ॾाढो ख़ूबसूरती सां पेश कयो असांजे प्रोग्राम में शामिलु कयो अच्छा जी ॿियो बि खोड़ कुझु आहे जेको प्रोग्राम में शामिलु थियणो आहे पर उन खां पहिरीं वठिणो आहे ब्रेक नाज़रीन वक़्तु थियो आहे ब्रेक जो तव्हां सां मुलाक़ात कयूं था हिन ब्रेक खां पोइ वेलकम बैक जी प्रोग्राम जे हिन हिस्से में हिकु ॿी महिमान आहिनि जिन असांखे जॉइन कयो आहे अॼु असां जेका तशरीफ़ फरमा आहिनि ॾाढियूं ज़बरदस्त आरजी बि आहिनि उन्हनि जी आवाज़ ख़ैर काफ़िनि माण्हुनि त फेस बि उन्हनि जो ॾिठो हूंदो बिकॉज़ फेसबुक ते बि काफ़ी एक्टिवली कमु करे रहियूं आहिनि बट येस उन्हनि जी आवाज़ जेके आरजे जेके हूंदा आहिनि उन्हनि जी जेका सुञाणप हूंदी आहे उन्हनि जी आवाज़ हूंदी आहे काफ़िनि माण्हुनि वटि अहिड़ियूं आवाज़ूं बि हूंदियूं आहिनि जेके सिर्फ़ु उन्हनि जी आवाज़ ॿुधी था सुञाणे वेंदा त अच्छा हीउ फलां माण्हू आहे फलां माण्हू आहे सो अॼु असां वटि हिकु अहिड़ी आवाज़ तशरीफ़ फरमा आहे जिन खे अक्सर तव्हां जिन खे ॻाल्हियूं कंदे ॿुधियो हूंदो जिन खे ॻाल्हियूं कंदे ख़ूबसूरत ॻाल्हियूं तव्हां ताईं पहुचाईंदे न्यूज़ पढ़ंदे तव्हां ताईं पहुचाईंदे तव्हां ॿुधियो हूंदो पर अॼु न सिर्फ़ु तव्हां उनखे ॿुधंदो पर असां सां गॾु तव्हां ॾिसंदो बि असां गॾु तशरीफ़ फरमा आहिनि जी जैनी अली अस्सलाम वालेकुम कीअं हो ख़ैरियत सां हो ख़ुशि आहियो ठीक ठाक आप बताइए अल्हम्दुलिल्लाह बिल्कुल ठीक ठाक तव्हां ॿुधायो ज़िंदगी कीअं आहे जैनी ज़िंदगी में क्या हो रहा है ज़िंदगी बस काम हो रहा है फ़िलहाल तो काम हो रहा है बस ज़िंदगी अभी आजकल की ज़िंदगी तो मुझे लगता है कराची में रहने वाले इंसान के लिए स्पेसिफिकली ज़िंदगी सिर्फ काम है काम ही है बिल्कुल हाँ ज़िंदगी यहाँ पे बस गुजारनी पड़ती है गुजारी नहीं जाती गुजारनी पड़ती है ज़बरदस्ती गुजारनी पड़ती है यार वाकई में कराची की ज़िंदगी बहुत ज़्यादा अब तो मुझे लगता है कराची के साथ साथ काफ़ी शहरों का भी यही हाल है जो मेट्रोपॉलिटन सिटीज़ होती है उसमें यही हाल हो गया है कराची तो खैर टॉप ऑफ द लिस्ट है लेकिन उसके अलावा बाकी जितनी भी हमारी सिटीज़ हैं उसमें यही हाल नज़र आ रहा है कि पता ही नहीं चलता सुबह कब होती है रात कब हो जाती है और ना कोई ज़िंदगी में ठहराव नज़र आता है ना कोई ऐसा कोई अच्छा उसके साथ भी क्या आपको लगता है लोग अपनी ज़िंदगी इंजॉय करते हैं इंजॉयमेंट का टाइम निकालते हैं इंजॉयमेंट का टाइम कहाँ से निकालेंगे लोगों के अभी सिर्फ सबसे बड़ा मसला रोटी मसले मसाइल इतने हैं कि उसमें ही उलझे हुए हैं हाँ। तो मज़ा लेने का या जो है आराम करने का सोचने का भी मौका नहीं मिलता अब अगर मसले मसाइल देखें तो किस कदर जो है बढ़ चुके हैं ऐसे तो ही है ऐसी सूरत हाल में आप मतलब बस ज़िंदगी वही बात हो गई ना गुजारनी पड़ रही है अच्छा जी जैनी अली की ज़िंदगी कैसे गुजर रही है क्या कामकाज हो रहा है कहाँ कहाँ माशाल्लाह से आपकी आवाज़ पहुँच रही है और आपकी जितने भी खूबसूरत अल्फाज हैं कहाँ कहाँ कैसे कैसे पहुँच रहे हैं
जी, खूबसूरत अल्फाज तो मेरे खैर तल्ख अल्फाज होते हैं, आवाज़ खूबसूरत होती है। हम तो खूबसूरत ही बोलते हैं, वो हकीकत में हकीकत हो या वो ना हम हो। हकीकत बोलते हैं, लोगों को बुरा खुद ही लग जाता है। हाँ। लेकिन ये है कि अभी फ़िलहाल मैं सिंध पुलिस FM पे होती हूँ एज ए RJ, अपना प्रोग्राम भी करती हूँ जिसका नाम है वजूद ज़न। इसमें हम बेसिकली विमेन एम्पावरमेंट के हवाले से बात करते हैं, विमेन इश्यूज़ पे बात करते हैं, जो भी हमारी ख़वातीन को दरपेश मसाइल हैं उनके हवाले से बात करते हैं। जैसा कि आप जानती हैं महविश के हमारा जो सोसाइटी है वो पिदरशाही है, जिसमें मर्द की ही डोमिनेंसी है। अक्सर मर्द फिर जो है नाराज़ हो जाते हैं कि हम उनकी बुराई करते हैं। भाई हम बुराई नहीं कर रहे, हम आपको बता रहे कि मसले मसाइल मौजूद हैं, बजाय इसके हमारा साथ देने के आप हमें कहते हैं कि आप हमारे दुश्मन हैं। तो मैं यही बात कहती हूँ, हम उनके दुश्मन नहीं हैं मर्दों के, बल्कि हम उस सोच के खिलाफ हैं जो ख़वातीन को आगे बढ़ने से रोकती है, जो उनके ऊपर पाबंदियाँ लगाती है, कतगन लगाती है। उस सोच के खिलाफ बात करते हैं हम, किसी जिन्स के खिलाफ या किसी जो है सिंस के खिलाफ हम बात नहीं करते। हम बात ये करते हैं, और फिर जो है वैसे मेरे काम में सोशल एक्टिविस्ट भी हूँ। जितने भी विमेन इश्यूज़ के ऊपर मसले मसाइल होते हैं तो मैं आगे नज़र आती हूँ। बस यही चल रहा है अभी तो फिलहाल ज़िंदगी अच्छा, में। आपने विमेन इश्यूज़ की बात की और सोच की बात की, तो मुझे लगता है कि हमारे पास न सिर्फ ऐसे मर्द हजरात पाए जाते हैं जिनकी ये सोच होती है, हमारे पास ऐसी ख़वातीन भी पाई जाती हैं। ये बहुत अच्छी बात की कि हमारी ख़वातीन में भी इस तरह के जो है किरदार पाए जाते हैं कि जो इसी सोच के पैरोकार होते हैं पिदरशाही के, और उनको मतलब वो और ज़्यादा उनसे बढ़ चढ़ के जो है हिस्सा लेती हैं इस चीज़ में ना। तो इसमें कोई दोहराई नहीं है। तो यही बात आगे ना देखिए कि मर्दों की नहीं, सिर्फ इस सोच के खिलाफ है, उस निज़ाम के खिलाफ है जिसके बारे में हम बात कर रहे हैं, पिदरशाही के। बिल्कुल। किसी एक जो है उसके जिन्स के खिलाफ नहीं है। हाँ, और कुछ बातें इंशाल्लाह प्रोग्राम में भी होंगी, लेकिन ऐसी बातें तो बहुत सारी आप हमेशा अपने शो में करती ही रहती हैं और लोग सुनते ही रहते हैं। आज ज़रा आपके बारे में भी मैं चाहती हूँ कि हमारे लोगों को पता चले कुछ ऐसी बातें जो लोग नहीं जानते और आपको सुनते हैं और सोचते हैं कि अच्छा, हम तो अक्सर ये होता है कि ये देखा गया है, मैं किसी इंडिविजुअल को पॉइंट आउट नहीं कर रही, लेकिन अक्सर ये होता है कि मैं यहाँ खड़े होके जो बातें कह रही हूँ, घर पे जाके मैंने वही काम करना है जिसके लिए मैंने 10 बार स्क्रीन पे मना किया है। तो अक्सर ये चीज़ें हमने फेस की हैं, हमने देखी हैं। आप आप एज ए वुमेन अपनी ज़िंदगी को कैसे देखती हैं और अपने ब्रॉटअप को कैसे देखती हैं, अपनी फैमिलीज़ में ये इश्यूज़ कैसे देखती हैं? बिल्कुल आपने सही कहा कि मुनाफ़क़त, उसको कहते हैं मुनाफ़क़त, जो कहते कुछ है और प्यार से कह दिया करते कुछ है। लेकिन जैसी मैं नज़र आ रही हूँ, मैं अपनी अमली ज़िंदगी में भी बिल्कुल ऐसे ही हूँ। और सबसे बड़ी बात यह है कि हम मेरे इर्द गिर्द जितने भी ख़वातीन हैं उनको जो है एम्पावर करने की कोशिश करती हूँ हर तरीके से। और सबसे पहले तो मेन चीज़ ये होती है कि उनके अंदर एतमाद दिया जाए उनको ना, कि तुम कर सकती हो। हमारे घर में ये होता है कि हम अपनी बच्चियों को बाहर जाने से रोकते हैं। जैसे मैं हमेशा कहती हूँ कि जब अगर कोई बाहर उनको तंग करता है तो हम बजाय इसके कि जो उनको तंग कर रहा है उसको रोकें और अपनी बच्ची को एतमाद दें कि नहीं, तो अगर कोई ऐसा करे तो उसको जवाब दो, उसके ख़िलाफ़ लड़ो। हम अपनी बच्चियों पे ही पाबंदियाँ लगाना शुरू कर देते हैं कि नहीं, तुम रास्ता बदल लो या घर में बैठ जाओ या किसी के साथ जाओगी। तो इस तरीके से क्या होता है, जो आपकी जो बच्चे को जो एतमाद होता है वो दबने लगता है, उनकी जो सलाहियतें होती है ना। तो फिर जब हम बड़ी हो जाती हैं, हम बात करते हैं कि भाई अब ख़वातीन बोलती क्यों नहीं है अपने, अगर इतना जुल्म हो रहा है तो वो बोलती क्यों नहीं है। वो इसलिए नहीं बोलती कि हमारी जो फैमिली सिस्टम है वो उनमें वो चीज़ छीन ली जाती है जब वो बोलना शुरू करती हैं, कि उनको रोक लिया जाता है कि तुम घर में बैठ जाओ, तुम कल से नहीं जाओगी। इस तरह की बातें होती हैं। तो मेरी कोशिश यही रहती है, हमेशा मैं अपने घर में भी यही करती हूँ कि एतमाद देती हूँ पहले कि आप बोलें, जो भी मसला है, चाहे छोटे से छोटा हो, बड़े से बड़ा हो, छोटे मसले ही बड़े बनते हैं। तो बड़ा बनने से पहले उनको वहीं रोक दिया जाए, उनको वहीं ख़त्म कर दिया जाए। तो यही होती है मेरी और अगर मेरे ख्याल में मुनाफ़क़त वाली रवैया खैर मेरा नहीं है। मैं जैसी हूँ, जैसी नज़र आ रही हूँ वैसे ही हूँ। हाँ, बिल्कुल ऐसे ही है। और अच्छा, जो इंसान जिस तरह की ज़िंदगी गुजार रहा होता है, मुझे लगता है उसके लफ्ज़ों में, उसके इम्प्रेशंस में वो झलक आती है। तो आपके लफ्ज़ों में भी वो झलक आती है। मुफ्ती साहब, हमारे पास बहुत सारे हमारे ऐसे मसले हैं जो हमें नज़र आ रहे होते हैं, जिन पे हम बात कर रहे होते हैं। ख़वातीन की जब बात की जाए तो फिर तो वो एक लिस्ट आ जाती है। ऑल्दो मर्द हज़रात के साथ भी बहुत सारे इशूज़ हैं जो हमारे माशरे में देखे जाते हैं, लेकिन स्पेसिफ़िकली जब आप ख़वातीन की बात करें, आजकल हमारे पास ये भी ट्रेंड बड़ा कॉमन है कि हमारे पास ख़वातीन जो हैं वो बाइकर्स हो गई हैं, बाइक भी चला रही हैं। क्या आप हमारे माशरे को इस काबिल समझते हैं कि लोग, एक बहुत ही आसान सी सवाल, आसान सी बात करना चाहूँगी मैं, क्या हमारा माशरा इस काबिल है कि वो बाइकर्स ख़वातीन देख सके? क्या हम इस काबिल बन चुके हैं? क्या लगता है आपको? अगर नहीं भी तो हमें बनना चाहिए।
اس کی وجہ یہ ہے کہ خواتین کو ہمارے مذہب نے بڑا بلند مقام دیا ہے. ایسے ہی ہے. ٹھیک ہے, خواتین جو ہیں ان کا مقام زیادہ ہے بنسبت مردوں کے. یہی ہم آج تک سمجھ نہیں پائے, اور جب تک ہم انہیں جیسے ابھی آپ کہہ رہی تھیں, تو ہم اعتماد نہیں بچیوں کو دیں گے تو ان میں کیسے اعتماد آئے گا؟ انہیں کانفیڈنٹ بنانا پڑے گا. اور بائکرز ہونا کوئی گناہ کی بات نہیں ہے, یہ تو اچھی بات ہے کہ وہ اپنا کام خود کر رہی ہیں. اور ہماری بچیوں میں اتنی کوالٹی ہے, ہماری خواتین میں اتنی کوالٹی ہے, اتنی کانفیڈنٹ ہیں کہ وہ کر سکتی ہیں, ان کے اندر آگے بڑھنے کا جذبہ ہے. اور میرے خیال سے تو یہ بہت پہلے آ جانا چاہیے تھا, جو اب جا کے یہ آیا ہے. اور انشاءاللہ اس میں رفتہ رفتہ سوسائٹیاں بننے سے بنتی ہیں, مائنڈ سیٹ جو ہے کرنے سے ہوتا ہے. اگر ہم اسی میں دبانا شروع کر دیں گے کہ نہیں بھی نہیں ہونا چاہیے, یا یہ ہمارا ماحول اچھا نہیں ہے, ماحول ہم نے بنانا ہے, ہم نے لوگوں کو جو ہے اس بارے میں لانا ہے. علماء کی الگ ذمہ داری ہے, سوشل ورکر جو ہیں ان کی الگ ذمہ داری ہے, میڈیا کی الگ ذمہ داری ہے کہ ان کے اندر اویئرنس پیدا کریں, انہیں سمجھایا جائے کہ آپ نے بچیوں کی اپریسیشن کے لیے کام کرنا ہے, ان کو اپریشیٹ کریں, نہ کہ آپ ان کو جو ہے وہ باؤنڈ کر دیں کہ نہیں آپ نے یوں نہیں کرنا, یوں نہیں کرنا. تو مجھے ان کی بات بڑی اچھی لگی کہ بچیوں کو جو ہے اس چیز پہ نہ روکیں کہ آپ کیوں جا رہی ہیں باہر, جو تنگ کر رہا ہے اس کو روکا جائے. اور ان کی بھی تربیت ہے کہ وہ بچے بھی تو ہمارے گھروں کے ہی ہیں نا جو یہ کام کر رہے ہیں, تو ہم گھروں میں اپنی وہ تربیت کیوں نہیں کرتے, ہم ان کا وہ خیال کیوں نہیں کرتے, اس پہ توجہ کیوں نہیں دیتے کہ آپ نے اس طرح کے کام نہیں کرنے, آپ کے یوں کرنے سے ہماری بدنامی ہے. تو ہمیں بجائے اس طرف توجہ دینے کے ہم بچیوں کو دبانا شروع کر دیتے ہیں, ان میں اعتماد کی کمی آ جاتی ہے. اور آج الحمدللہ آج کی عورت, ہماری پاکستانی عورت, ہماری وہ عورت نہیں ہے کہ جو دب کے رہ جائے یا پیچھے ہو جائے. آج کل بڑا نام ہماری عورتوں نے کمایا ہے, اور ویسے بھی وہ کہتے ہیں نا لیڈیز فرسٹ. تو آج دیکھیں اب آپ ماشاءاللہ سے اتنا نام آپ نے کمایا ہے, اور زبردست آپ لے کے چل رہی ہیں. ٹھیک ہے, آپ بھی تو اس کو جو ہے وہ کر رہی ہیں. اسی طرح یہ دیکھیں انہوں نے اپنا وہ ایک آواز کے ذریعے, ہوسٹنگ کے ذریعے ایک نام کمایا, ایک کام کیا, کچھ کر کے دکھایا کہ خواتین کسی سے کم نہیں ہیں, خواتین مردوں کے شانہ بشانہ کیا ان سے آگے بڑھ کے چل سکتی ہیں. اور فی زمانہ جیسے حالات چل رہے ہیں, خواتین کو باہر نکلنا پڑتا ہے, کیونکہ فائنانشلی ہر بندہ سٹرونگ نہیں ہے. اپنا گھر چلانے کے لیے, اپنے بچوں کے بہترین مستقبل کے لیے آگے بڑھنا پڑتا ہے. تو کچھ مجبوراً نکلتی ہیں, کچھ جو ہے بغیر مجبوری کے بھی نکلتی ہیں, لیکن ان کو سمجھا جائے. اور اگر عام مرد حضرات یہ بات سمجھ لیں کہ ہماری بھی بہنیں ہیں, ہماری بھی بیٹیاں ہیں, اگر اس چیز پہ توجہ دے دیں تو یہ سارا کلچر ختم ہو جائے گا. بالکل یہ اس طرف توجہ دینے کی بڑی ضرورت ہے. اور ہمارا مذہب جو ہے وہ تو شروع سے اپریشیٹ کر رہا ہے. آپ صلی اللہ علیہ وسلم سے حضرت عائشہ رضی اللہ تعالی عنہ نے عرض کی کہ یا رسول اللہ, میرا بھی دل چاہتا ہے کہ میں بھی سرکس دیکھوں. کچھ کرتب کرنے والے لوگ آئے ہوئے تھے, تو اللہ کے نبی صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا, عائشہ تم کیوں پریشان ہوتی ہو, تم میرے پیچھے کھڑے ہو کے دیکھ لینا آرام سے. تو مسجد نبوی کے اندر سرکار دو عالم صلی اللہ علیہ وسلم حضرت عائشہ لوگ کو لے کے جاتے ہیں, اپنے پیچھے کھڑا کر کے وہ سارے کراتب جو ہے وہ دکھاتے ہیں. تو یہ اسلام میں تو دلجوئی بھی ہے. یہاں آ گیا کہ بیوی کی دلجوئی, یہ سنت ہے, بیوی کی دلجوئی. جی, اللہ کے نبی کی سنت ہے کہ آپ بیوی کی کس طرح دلجوئی کریں. بیوی سے مشورہ کرنا اللہ کے نبی کی سنت ہے. اور ان کے ساتھ گھر کے اندر ایک اچھا ماحول بنانا, گھر کے اندر ان سے ہنسی مذاق کرنا, گھر کے اندر ان کا خیال رکھنا, اور وہ کیا کہتے ہیں تھوڑی تلخ کلامی بھی ہو جائے تو اسے برداشت کر لینا. یہ اللہ کے نبی کی سنت. وہ اللہ کا نبی کہ جسے ایڈورڈ گیبن جو ہے وہ یہ کہہ رہا ہے لائف آف محمد کے اندر کہ آپ صلی اللہ علیہ وسلم دنیا کے سب سے بڑے آدمی ہیں. تو دنیا کا سب سے بڑا شخص جو ہے, سب سے بڑا مرد جو ہے, وہ اپنی جو ہے خواتین کے ساتھ کس طرح رہ رہے ہیں, یہ ہمارے لیے ایک رول ماڈل ہے. اور یہ نہیں ہے کہ اسلام اس پہ پابندیاں لگاتے ہیں, اسلام کو ہم غلط اینگل سے دکھا رہے ہیں, اسلام کا ہم اس کو صحیح طرح سے پیش ہی نہیں کر پا رہے. وہ قدامت پسند لوگ جن کو خود کو نہیں پتا, جنہوں نے اسٹڈیز نہیں کی, جنہوں نے ریسرچ نہیں کی, وہ لوگ اپنی انا کو تسکین پہنچانے کے لیے پابندیوں کی بات کرتے ہیں. اسلام میں کوئی پابندی نہیں ہے. ہاں لمٹس ضرور ہیں,
वो तो हर एक आकिल औरत, एक बालिग बच्ची समझती है कि मेरी क्या लिमिट्स हैं, लिमिट्स क्या है, और वो हर इंसान को पता होता है। और हमारे घरों में भी ये तरबियत की जाती है। तो बाहर का कैफ बात वही कि आजकल काबिल सताइश और काबिल तारीफ़ हैं वो बच्चियाँ जो आजकल आगे निकल रही हैं और आगे बढ़ रही हैं। अक्सर आप जब सुबह सुबह निकलें तो स्कूल टाइमिंग भी और हमारी टाइमिंग भी, हम भी स्कूल के बच्चे ही बन गए ना, सुबह सुबह स्कूल टाइम में निकलते हैं। तो उसको जब भी आप निकल रहे होते तो अक्सर मैंने ये भी देखा है कि न जाने वो माएँ होती हैं, बहनें होती हैं, बेटियाँ होती हैं, मैं नहीं जानती, लेकिन वो बच्चों को स्कूल लेके जा रही होती हैं। तो ये मंजर भी नज़र आ रहा होता है कि बाइक पे आप बच्चों को स्कूल लेके जा रहे हैं। तो बड़ा खूबसूरत एक माशरा लगता है, बड़ा खूबसूरत, बड़ा प्यारा एक माहौल लगता है। उसी सब हमने, जिस तरह आप फरमा रहे हैं, तो हमारी जब आप हिस्ट्री देखते हैं, इस्लामिक हिस्ट्री की जिसकी हम बात कर रहे हैं, आप जब देखते हैं तो वहाँ तो ये कल्चर हमें नज़र नहीं आया। फिर आज हम जब बात करते हैं तो हम कहते हैं कि जी पहले की ख़वातीन तो ऐसी थी, अब की ख़वातीन तो ऐसी, ऐसे भी लोग ऐसे मिलते हैं। तो ये बेसिकली हमने कल्चर, क्योंकि ये मज़हब तो था नहीं, तो ये जो कल्चर हमारे अंदर आ गया, ये जो एक ट्रांजिशन वाला एक फ़ेज़ हमारे अंदर आ गया, ये कहाँ से आया, ज़रा सा ये आपसे जानूंगी। पर जी उन्हनि सभिनीनि शयुनि खां पहिरीं वठिणो आहे ब्रेक, बिकॉज हमेशा मां चवंदी आहियां त बाख़बर रहणु ॾाढो ज़रूरी आहे। वक़्तु आहे ब्रेक जो, तव्हां सां मुलाक़ात कयूं था हिन न्यूज़ ब्रेक खां पोइ। जी वेलकम बैक। मुझे तमाम उन्हनि नाज़रीन खे जेके शायदि मूं वांगुरु को चांहि जो कप खणी कंहिं काउच ते वेही असांजो प्रोग्राम ॾिसंदा हूंदा, या पोइ अॼुकल्ह त हूअं बि असां तव्हां सभिनी खे ॿुधाइणु चाहियूं था त असां लाइव आहियूं ऑन फेसबुक ऑल्सो, यूट्यूब ऑल्सो, त शायदि तव्हां उते असांखे जॉइन कयो आहे, या पोइ तव्हां उन्हनि माण्हुनि मां आहियो जेके शायदि रिपीट टेलीकास्ट ॾिसंदो, या पोइ यूट्यूब ते मूं वांगुरु फॉरवर्ड करे वीडियो ॾिसंदो। पर जिते बि आहियो तव्हां सभिनी खे वेलकम आहे असांजे शो में। गॾोगॾु जी मां चाहियां थी त असां चना साहब सां गॾु आहिनि, उन्हनि जी आवाज़ भी एक दफ़ो ॿीहर पंहिंजे शो में शामिल कयां। छा शामिल करे रहिया चना साहब? जी मुंहिंजे उस्ताद जो कलाम आहे, इश्क वारनि खे त सताइण चङो न आहे बेटा। हाय जी। छा कसु लॻंदई मालिक मिठड़ा, छा कसु लॻंदई कसु लॻंदई मालिक मिठड़ा, जे विछड़ियल यार मिलाई, केरु पुछंदुई लोह कलम मां, जे मुंहिंजा लिखियल ॾुखड़ा मिटाई। कर ढोल जे कोल बहार बेवसी, कर ढोल जे कोल बहार बेवस, ओ जे थो रब रहमान सदाई। इश्क वारनि खे सताइण त चङो नाहे मिठा, इश्क वारनि खे सताइण त चङो नाहे मिठा। कंहिंजी दिलड़ी खे रंजाइणो, कंहिंजी दिलड़ी खे रंजाइणो त चङो नाहे मिठा, इश्क वारनि खे सताइण त चङो नाहे मिठा, इश्क वारनि खे सताइण त चङो नाहे मिठा। रुखे मुनावर खे लिकाइण
रुखे मुनावर खिलकाइण त चङो नाहे मिठा इश्क वारनि खे सताइण त चङो नाहे मिठा इश्क वारनि खे सताइण त चङो नाहे मिठा कंहिंजी दिलड़ी खे रंजाइण कंहिंजी दिलड़ी खे रंजाइण त चङो नाहे मिठा इश्क वारनि खे सताइण त चङो नाहे मिठा इश्क वारनि खे सताइण त चङो नाहे मिठा मुसाफिर मारी दीद सां धाड़ हणी तूं थो मुसाफिर मारी राह वेंदनि खे रुलाइण राह वेंदनि खे रुलाइण त चङो नाहे मिठा इश्क वारनि खे सताइण त चङो नाहे मिठा इश्क वारनि खे सताइण त चङो नाहे मिठा कंहिंजी दिलड़ी खे रंजाइण कंहिंजी दिलड़ी खे रंजाइण त चङो नाहे मिठा इश्क वारनि खे सताइण त चङो नाहे मिठा इश्क वारनि खे सताइण त चङो नाहे मिठा लाशार करे दिल में सजण ॾिसूं तूं घूरे अर्ज़ु लाशार करे दिल में सजण ॾिसूं तूं घूरे प्यार ॾेई पहिरियां रोवारण प्यार ॾेई पहिरियां रोवारण त चङो नाहे मिठा इश्क वारनि खे सताइण त चङो नाहे मिठा इश्क वारनि खे सताइण त चङो नाहे मिठा कंहिंजी दिलड़ी खे रंजाइण कंहिंजी दिलड़ी खे रंजाइण त चङो नाहे मिठा इश्क वारनि खे सताइण त चङो नाहे मिठा इश्क वारनि खे सताइण त चङो नाहे मिठा ज़बरदस्त ज़बरदस्त अच्छा म्यूज़िक तव्हां चाहे सिंधी म्यूज़िक ॿुधो फोक म्यूज़िक ॿुधो सूफ़ी म्यूज़िक ॿुधो क्लासिक ॿुधो या पोइ को बि म्यूज़िक ॿुधो तव्हां जॾहिं ॿुधंदा आहियो त हिकु अलॻि फेज़ हूंदो आहे जंहिंमें तव्हां हलिया वेंदा अगरि तव्हां फोक म्यूज़िक ॿुधो था त उनजो हिकु अलॻि फेज़ आहे जेको तव्हांखे फील थी रहियो हूंदो आहे क्लासिकल ॿुधो था त अलॻि फेज़ आहे को पॉप म्यूज़िक ॿुधो था उनजो अलॻि फेज़ आहे म्यूज़िक जे अंदरि मूंखे लॻे थो उहे तमामु शयूं आहिनि जेके बेसिकली तव्हांजे मूड खे उन तरफ़ स्विच करे वेंदियूं आहिनि तव्हां चाहे कंहिं बि फेज़ में हुजो पर उनखे उन तरफ़ स्विच करे वेंदियूं आहिनि जल्दी सां हिकिड़ी नंढड़ी ब्रेक जी तरफ़ वञूं था वापसि अची कुझु ॻाल्हियूं प्रोग्राम में शामिलु करणियूं आहिनि असां सां गॾु रहिजो मुलाक़ात कयूं था तव्हां सां हिन नंढी कमर्शियल ब्रेक खां पोइ
ویلکم بیک جی. جانی آپ سے ذرا میں جاننا چاہتی ہوں کہ جب آپ ایز اے ویمن آپ کام کر رہے ہوتے ہیں تو بہت سارے ایسے چیلنجز ہوتے ہیں جو آپ فیس کر رہے ہوتے ہیں, کافی ایسے ہوتے ہیں جو سامنے ہوتے ہیں, کافی ہڈن چیلنجز بھی ہوتے ہیں جو شاید کوئی سامنے والا آپ کو چیلنج بھی نہیں کر رہا ہوتا, لیکن آپ کو اپنے آپ کو چیلنج کر کے ان تمام چیلنجز کو فیس کرنا پڑتا ہے. تو کتنی ساری چیزیں تھیں جو جینی علی آج جو ہمیں نظر آ رہی ہے, اس یہ جو آپ کا سرکل ہے جو آپ نے بنایا ہوا ہے, یہ جو آپ جس باکس میں آپ ہمیں نظر آتی ہیں, جو امیج آپ نے بنایا ہوا ہے, جو آج جینی علی نظر آ رہی ہے, کتنی محنت ہے اس کے پیچھے؟ یہ پورا جو ابھی جو آج میں آپ کے سامنے نظر آ رہی ہوں, اس کے جیسے ہم بات کر رہے تھے کہ فیملی کی تربیت ہے اس میں شامل نا. میرے فیملی کی طرف سے یہ کانفیڈنس یا اعتماد ملا کہ تمہیں جو کرنا ہے کرو. اس میں سب سے جو اوپر نام شامل ہے وہ میرے ماموں ہیں عرفان علی. انہوں نے جو ہے شروع سے ہی بچپن سے ہی نا میری پرورش ایسے کی, تربیت ایسے کی, اور سب سے بڑی بات یہ ہے کہ حوصلہ دیا. میں مطلب اتنا بھی میرے اندر اعتماد نہیں تھا کہ میں اگر کوئی چھت پہ سے نیچے سے گزر رہا ہوتا تھا تو میں پیچھے ہٹ جاتی تھی. لیکن آج میں اتنے سارے جو ہے پوری مطلب ایک اپنا شو بھی کر رہی ہوں, اس طریقے سے جو ہے میں لوگوں کے درمیان رہتی ہوں, ورنہ میں ایک پیور انٹروورٹ ہوں اور کوئی یقین نہیں کرتا اس بات پہ کہ میں انٹروورٹ ہوں. لیکن اس میں سب سے زیادہ کردار میرے ماموں کا, میرے پاپا کا اور امی کا, مطلب فیملی سپورٹ. دیکھیں یہ فیملی سپورٹ سسٹم ہونا چاہیے نا, اگر کیونکہ یہی آپ کی بنیاد بنتی ہے, یہیں سے آپ جو ہے ابھرتے ہیں. تو یہ وجہ سے مولانا صاحب نے بھی اس بات کا اظہار کیا اور اقرار کیا, تسلیم کیا کہ آپ کی فیملی میں ہی جو ہے نا آپ کو اعتماد دینا چاہیے, باعتماد کرنا چاہیے. اور جیسے آپ نے بات کی کہ چیلنجز کی, تو لوگوں کو بظاہر لگتا ہے کہ جو بظاہر با اختیار خواتین نظر آتی ہیں, کانفیڈنٹ ہوتی ہیں, فائنینشیلی ڈیپینڈنٹ نہیں ہوتی کسی پہ, لیکن وہ بھی اس طرح کی اندیکھی زنجیروں میں قید ہوتی ہیں. بالکل کہ مطلب ہمیں لگتا ہے کہ شاید ان کو تو کوئی مسئلہ ہی نہیں ہے, ان کو کیا مسئلے مسائل ہوں گے. لیکن آپ بھی سمجھ سکتی ہیں کیونکہ آپ بھی انٹرپرینور ہیں اور جو ہے مطلب آپ بھی باکمال خاتون ہیں, لیکن آپ کو بھی اندازہ ہوگا کہ کس طرح کے ہم جو ہے اندیکھی زنجیروں میں ابھی بھی جکڑے ہوئے ہیں, 2024 میں بیٹھے ہوئے. لیکن پھر بھی ہمیں جو ہے کتنی ساری ایسی چیزیں ہوتی ہیں کہ ہمیں کرنے سے پہلے کتنا ہزار مطلب سوچنا پڑتا ہے, ہر اسپیکٹ کو دیکھنا پڑتا ہے, فیملی کو بھی, معاشرے کو بھی. ہم کتنا ہی کوشش کر, یہ اسی لیے بس ہم چاہ رہے ہیں کہ جو ہے خواتین کو امپاور کریں کہ جو سوچنا پڑتا ہے نا اپنے کرنے سے پہلے, اس چیز کو تھوڑا سا جو ہے مطلب یہ سلسلہ ختم ہونا چاہیے. ہاں ختم ہونا چاہیے. ساتھ میں نہ صرف اپنے لیے, جانی لی مجھے لگتا ہے ہمارے پاس جو اسپیسیفکلی پاکستانی جو عورت ہے, نہ صرف اپنے لیے بلکہ اگر کوئی بھائی, کوئی فادر, کوئی شوہر کوئی کام کر رہا ہے تو اس کے کام کو بھی مینج ہم نے کرنا ہوتا ہے کہ اچھا اس کی ٹائمنگ ایسی ہے تو ہم اپنے ٹائمنگ کو کمپرومائز کر رہے ہوتے ہیں. بالکل. تو یہ مجھے لگتا ہے یہ تو ہماری جو ہمارا جو براٹ اپ ہوتا ہے, ہم شاید ہمیں نرش اسی طرح کیا گیا ہے کہ آپ نے یہی کرنا ہے, اور ہمیں لگتا ہے کہ یہ ہم جو کر رہے ہیں ہم کسی پہ احسان نہیں کر رہے, یہ ہماری رسپانسبلٹیز میں ہے, یہ ہمیں کرنا ہی ہے, یہ ہمارا کام ہے, کیونکہ یہ صدیوں سے ہوتا ہوا آ رہا ہے تو ہمیں یہ کرنا ہی ہے. بالکل صحیح بول رہی ہیں مہوش کہ مطلب ہماری جو بچیاں ہیں, خواتین ہیں, لڑکیاں ہیں, ان کو یہی لگتا ہے کہ شاید ہو ہی اسی طریقے سے رہا, یہی ہوتا ہے. تو جب ہم پوائنٹ آؤٹ کرتے ہیں کہ نہیں یہ غلط ہے, تو پھر ہمیں جو ہے بہت سے القابات سے نوازا جاتا ہے کہ شاید جو ہے ہم معاشرے میں خرابی پیدا کر رہے ہیں, لیکن نہیں, ان چیزوں کو ختم ہونا چاہیے. ہاں صحیح. اچھا یہ معاشرہ, جیسے ہم پہلے بات کر رہے تھے کہ یہ معاشرہ بنا کیسے, ذرا آپ سے میں جاننا چاہوں گی, اور آپ ایز اے اسکالر بھی بہت ساری اچھی اچھی باتیں ہمیں بتاتے رہتے ہیں. تو یہ تو میرے مذہب نے تو نہیں سکھایا, تو یہ کلچر کس نے پیدا کیا, کس طرح پیدا ہوا کہ یہ کلچر ہمارے رگوں میں بس گیا ہے؟ اصل میں ہم رہتے ہیں سب کانٹیننٹ میں, اور یہ ہے مختلف کلچروں کا مجموعہ. ہاں جی. بہت سارے کلچر آپس میں مکس ہو گئے ہیں یہاں پہ. اگر ہم اسلامک کلچر دیکھیں, اسلامک کلچر میں ایسا نہیں ہے. اسلام تو وہ مذہب ہے جو اپنے آپ کو براڈ مائنڈڈ کہتا ہے, جو یہ بتاتا ہے کہ خواتین کو رسپیکٹ اسلام دے رہا ہے, خواتین کو مقام اسلام دے رہا ہے, ان کے حقوق متعین اسلام کر رہا ہے, جائیداد میں انہیں 2 طرف سے حصہ اسلام دلوا رہا ہے. اسلام میں تو بہت عظمت ہے خواتین کی. لیکن ہمارے ہاں چونکہ یہاں پہ بہت سارے کلچر, اور پھر ہم نے یہاں پہ بہت سارے مذاہب اور بہت ساری تہذیبیں اکٹھی رہیں سب کانٹیننٹ میں. اب ان سب کا جب مکسچر بن گیا
تو یہ قدامت پسندی سی آ گئی ہمارے اندر. ایک مشرق کا نام ایسا آ گیا کہ جی مشرقی لڑکی میں یوں ہونا چاہیے. ٹھیک ہے, ایسا کلچر جو کہ آپ کے مذہب کو ٹچ نہیں کرتا وہ آپ کا کلچر ہی ہے, ٹھیک ہے, لیکن جو آپ کے مذہب کو ٹچ کرتا ہے اس کے اپوزٹ جاتا ہے وہ آپ کا کلچر نہیں ہو سکتا. نہیں ٹھیک ہو ہے, سکتا. اس کو تو ہمارے مذہب نے ختم کیا ہے. اور اسلام نے انسانیت کا درس دیا. اسلام جو ہے وہ نیچرل مذہب ہے کہ جو انسان کی نیچر کے بالکل قریب ہے, اس کے مطابق ہے. میں نے اسٹڈی کی مختلف مذاہب کے اوپر, جی, تقابل ادیان, کمپیریزن کیا مختلف مذاہب کا, تو پتہ یہ چلا کہ جتنا نیچر کے قریب اسلام ہے کوئی اور مذہب نہیں ہے. اور حالانکہ ان کے پیشوا بھی میرے ساتھ بیٹھے ہوتے تھے, ہم اکٹھے بیٹھ کے ریسرچ کرتے تھے اور سب اس کو مانتے تھے واقعی اسلام جو ہے نیچر کے قریب ترین ہے. یہاں پہ ہم اسلام پہ نہیں چل رہے ہوتے, لبادہ اسلام کا ہوتا ہے, لیکن اس کا سہارا لے کے ہم اپنی منمانیاں کر رہے ہوتے ہیں, اپنے دل کو تسکین دے رہے ہوتے ہیں, اپنی دشمنیاں نکال رہے ہوتے ہیں. جو ایک بن جاتی ہے کہ ابھی بیوی کو ٹارچر کرنا ہے تو کس طرح کیا جائے, تو کیوں نہ اسلام کا سہارا ہی لے لیا جائے. اسلام تو ایسا نہیں کہتا. نہیں ٹھیک کہتا, ہے, بالکل. اگر اسلام پہ ہم صحیح طرح سے عمل کریں تو ہمارا معاشرہ تو کہے گا کہ یہ تو وہ بیوی کے غلام ہیں, زن مرید ہیں. ایسا ہی ہے. اچھا, یہ القابات ملتے ہیں جی ہمیں. بالکل. ٹھیک ہے, ایسا نہیں ہے, اسلام یہ نہیں کہتا. ہم اسلام کے اپوزٹ چل رہے ہوتے ہیں. اور یہ معاشرہ بنا اسی لیے کہ دین کا نالج نہیں تھا, ویسے بھی نالج نہیں تھا. وہ لوگ جو الٹریٹ لوگ تھے انہوں نے اپنا ہی ایک بنایا کہ نہیں, عورت کو قابو میں رکھو, باہر نہیں نکلنے دو, یہ بولے گی, یہ آگے آئے گی, اس کو دبا کے رکھو. اب یہ دیکھیں کہ آپ صلی اللہ علیہ وسلم کی آمد سے پہلے اگر آپ دیکھیں 4 صدی عیسوی میں, تو اس وقت یہ بحث چھڑی ہوئی تھی دنیا کے اندر اور خاص طور پہ فرانس کے اندر کہ عورت انسان بھی ہے یا نہیں. یہاں تک عورت کو انسان نہیں سمجھا جاتا تھا. تو ہمارے آقا صلی اللہ علیہ وسلم نے آ کے بتایا کہ نہ صرف کہ یہ انسان ہے بلکہ افضل انسان ہے. اور پھر ہم لوگ عام محاورہ بھی ایک بولتے ہیں کہ ہر کامیاب مرد کے پیچھے ایک عورت کا ہاتھ ہوتا ہے. ابھی آپ دونوں بات کر رہی تھی جینی اور آپ, کہ کچھ ایسی چیزیں جو ہم ذمہ داریاں سمجھ رہی ہوتی ہیں کہ جو ہے بھائی کا خیال رکھنا, بیٹے کا خیال رکھنا, ابو کا خیال رکھنا. ٹھیک ہے, یہ ذمہ داریاں ہی وہ ہیں کہ جو آپ ان کے پیچھے یہ ذمہ داریاں نبھا رہی ہیں تو وہ کامیاب ہو رہے ہیں. ان کی کامیابی کا کریڈٹ جو ہے وہ لیڈیز کو جا رہا ہے, وہ خواتین کو جا رہا ہے. خواتین کی عظمت اسی میں ہی ہے کہ وہ دوسروں کو گروم کر رہی ہیں, آپ انہیں چمکا رہی ہیں, انہیں آگے پالش کر کے پیش کر رہی ہیں. اور آج کی ہماری خواتین جو ان کو میں سلام پیش کرتا ہوں کہ اپنے گھر کو بھی دیکھ رہی ہیں, بچوں کو بھی دیکھ رہی ہیں, اور فائنانشلی سپورٹ بھی کر رہی ہیں, باہر نکل کے شانہ بشانہ, اور بچوں کو اسکول چھوڑ کے آنا, لے کے آنا. حالانکہ ذمہ داری تو نہیں ہے, لیکن جا رہی ہیں, لے کے آ رہی ہیں. بلکہ مجھے اپنی بھی ایک بات اس سے یاد آ گئی تھی جب آپ یہ بات کر رہی تھی. تو میری مدر مجھے اسکول چھوڑنے جاتی تھی, تو میں سارا دن نا بیٹھا ہوا وہاں یہی سوچتا رہتا تھا, ابھی اتنی دیر سے میں نے اپنی مدر کو نہیں دیکھا, اب پتہ نہیں کب آئیں گی, میں کب دیکھوں گا. مجھے وہ یہ رہتا تھا. تو وہ ایک ماں کے ساتھ ویسے بھی انسیت انسان کو بہت زیادہ ہوتی ہے. اور اللہ تعالیٰ نے دیکھیں, آپ سب چیزوں کو چھوڑ دیں, اللہ تو سب کا ایک ہی ہے. ٹھیک ہے, اللہ تعالیٰ نے بھی آپ دیکھیں عورت کو مقام اتنا اونچا عطا کیا کہ اپنی محبت کو جو تشبیہ دی ہے وہ ماں کی محبت سے دی ہے, باپ کی محبت سے نہیں دی. کہ اللہ تعالیٰ 70 ماؤں سے زیادہ پیار کرتا ہے, تو اللہ کا پیار ایسا ہے جیسے ماں کا پیار. تو کتنی سچائی اور کتنا عمدہ وہ پیار ہوگا کہ جس کو اللہ تعالیٰ نے اپنے پیار سے تشبیہ دے دی. اچھا, پھر جنت رکھ دی ماں کے قدموں کے نیچے, کہ آپ خواتین کی یہ عظمت ہے کہ جی ماں کی خدمت کرو گے تو آپ کو جنت ملے گی. اور یہ نہیں کہ آپ ماں کے کردار کو دیکھو گے, وہاں آپ کو یہ بھی اجازت نہیں ہے, مذہب آپ کی بھلے آپ کسی اور مذہب سے ہیں, مدر کسی اور مذہب سے ہیں, تب بھی ان کے قدموں کے نیچے جنت ہے. پھر ماں کا کردار کچھ بھی ہو, ماں کیسی بھی ہو, اس کو آپ جو ہے وہ ٹچ نہیں کر سکتے. وہ آپ کے لیے بزرگ ہستی ہے, آپ کے لیے ان کے قدموں کے نیچے جنت ہی ہے. اچھا, باپ کے نیچے نہیں کہا, کیونکہ اللہ تعالیٰ نے یہاں اونچا مقام عورت کو دینا تھا, مرد کو اتنا اونچا نہیں دینا تھا. صحیح. باپ کے لیے کیا کہا کہ یہ آپ کے لیے جنت کا دروازہ ہے. ٹھیک ہے, تو اگر یہ دروازہ ہے یہاں سے داخل ہوگے تاکہ ایک بیلنس پیدا ہو جائے
لیکن جو مقام ماں کو دیا وہ نہیں. تو بلا شبہ عورت کا مقام اسلام میں ہمارے معاشرے میں بہت اونچا ہے, لیکن ہمارے یہ جو مکسچر معاشرہ ہے اس نے خراب کرنے کی کوشش کی. اور سب سے بڑی بات یہ ہے کہ ہم صحیح طریقے سے اپنے مذہب کو, اپنے ریلیجن کو نہیں لیتے, اس کو بس چند چیزیں پکڑ لیتے ہیں. ایسا نہیں ہے. اگر ہم صحیح طور پہ ہمارے مذہب کی اسٹڈی کریں تو ہمارے سامنے یہ چیزیں آتی ہیں کہ اللہ تعالیٰ نے سب کے حقوق متعین کر دیے ہیں, اور ان میں اگر دیکھا جائے تو سب سے زیادہ حقوق ہیں ہی خواتین کے ہیں. بالکل, یہ آپ نے بڑی امپورٹنٹ ایک بات کی کہ ہم جانتے نہیں ہیں, ہم پڑھتے نہیں ہیں, ہم ریسرچ نہیں کرتے. ہمیں آج وہ دور ہے کون کیا کہاں لکھ رہا ہے آپ نہیں جانتے. آپ کے ہمارے بچے کے ہاتھ میں آج ایکسیس ہے اس تمام چیزوں کا جو نہ جانے دنیا کے کون سے کونے سے آ رہی ہیں. تو آپ کے پاس جو چیز آتی ہے آپ نے وہ پڑھی, وہ دیکھی, اور آپ نے آگے اس کو بولنا شروع کر دیا. نہ اس کے بارے میں سوچا, نہ اس پہ ریسرچ کی, نہ آپ کو پتہ ہے کہ وہ صحیح یا غلط ہے. مجھے لگتا ہے کہ یہاں سے بھی جو کلچر ہمارے چینج ہوتے ہیں نا, جو ہمارے طور طریقے چینج ہوتے ہیں, جو ہماری باتیں چینج ہوتی ہیں, اور ہم کہتے ہیں کہ ہماری جو ہسٹری ہے اس کو بہت زیادہ اس میں امنڈمنٹس آ گئی ہیں. شاید اس ہسٹری جو صحیح ہسٹری ہے اس میں کہیں امنڈمنٹ نہیں ہے, لیکن ہم نے کیونکہ اس فارورڈڈ میسیجز کے تھرو یا ورڈ آف ماؤتھ کے تھرو ہم نے اتنی چیزیں پھیلا دی ہیں کہ اب لگتا ہے کہ وہ چیز صحیح ہے, اور جو ہسٹری میں جو لکھی ہوئی ہے آج وہ کسی کو یاد ہی نہیں ہے. ایگزیکٹلی یو آر رائٹ. میں نے خود اس پہ دیکھا بعض احادیث ایسی فارورڈ ہو رہی ہوتی ہیں کہ جو ہے ہی نہیں. ہاں جی. اچھا, ان پہ نیچے حوالہ دیا ہوتا ہے کہ یہ فلاں بک کے اندر ہے. میں نے کھول کے دیکھا کہ میری نظر میں تو آج تک یہ گزری نہیں ہے. تو یہ کہاں سے آ گئی, وہاں پہ وہ حدیث تھی ہی نہیں. ایسی بہت ساری چیزیں ہیں, اور کوئی چیک اینڈ بیلنس نہیں ہے ہمارا اس کے اندر. اور اس چیز جہاں سوشل میڈیا کے بہت سارے فائدے ہیں وہاں پہ کچھ نقصانات بھی ہیں. اور ہمیں جو سب سے بڑا ہوا وہ یہی ہوا ہمارے کلچر کے حوالے سے کہ وہ چیزیں جو ہمارے کلچر کا حصہ نہیں تھیں وہ کلچر بنا کے پیش کر دی گئی. ایسا ہی ہے. تو ظاہری بات ہے کہ ہمارے ساتھ, اور خاص طور پہ مسلمانوں کے ساتھ, اور بیسکلی پاکستان ایسا ملک ہے کہ اس کے دشمن تو بہت ہیں. لوگ کہاں چاہتے ہیں کہ یہ ملک ترقی کرے, تو وہ ہمارے لوگوں کو اس میں الجھا دیا گیا تاکہ ہم لوگ ادھر ہی لگ جائیں, اور کوئی ہمارا کسی طرح سے بھی اس پہ چیک اینڈ بیلنس نہیں. اور علماء اب جا کے اسے یوز کرنے لگے, اور یہ ہماری ایک خامی رہی ہے کہ ہم لوگ اس وقت جا کے اس ٹیکنیک کو دیکھتے ہیں, چیک کرتے ہیں جب وہ آدھی سے زیادہ وہ اس کا کام تمام ہو چکا ہوتا ہے, وہ اس کا اینڈ ہونے والا ہوتا ہے, اور کوئی نئی جو ہے انوینٹ ہونے والی ہوتی ہے, تب جا کے ہم اس کو دیکھتے ہیں. میں نے ہسٹری دیکھی کہ جب ریڈیو آیا تو شروع میں علماء نے ریڈیو کی مخالفت کی, پھر ریڈیو پہ آنے لگ گئے. ٹی وی لانچ ہوا, ٹی وی کی مخالفت کی. اچھا, پھر آج ٹی وی پہ سب سے زیادہ علماء ہی بیٹھے نظر آتے ہیں. اچھا جی, انکلوڈ می, ٹھیک ہے. دیکھیں کہ اپنا طبقہ ہے, اس کی بات بھی کرنی چاہیے. آپ کسی ذریعے سے تو لوگوں تک پہنچیں گے نا, اور مجھے لگتا ہے ریڈیو, ٹی وی, سوشل سائٹس, یہ بالکل یہ رابطہ ہے, کمیونیکیشن ہے یہ. ہاں جی. اور آپ کس طرح اپنا میسج لوگوں تک کنوے کریں گے, اس کے لیے یہ بہت اچھا پلیٹ فارم ہے, اور یہ ہونا چاہیے تھا. اچھا, اسی طرح جو ہے اب ہم پہلے تو سوشل میڈیا کے مخالف ہی رہے, اب سب نے اپنے اپنے چینل بنا لیے. بالکل. پھر ایسے لوگوں نے بنا لیے بغیر تحقیق کے, یہ وظائف کر لیں, یہ کر لیں, لوگوں کو اس چیز میں الجھا کے رکھ دیا. یہ اچھا, پھر ہیڈنگ ایسی ہے کہ آپ ایک دم سے حیران رہ جاؤ گے, یہ ایک عمل کر لو گے زندگی بھر تو کروڑ پتی ہو جاؤ گے. یہ ہمیں تو کون سے عمل ہے بھائی, یہ کون سے عمل ہے جو ہمیں نظر نہیں آیا آج تک. ہمیں مل جائے ہم بھی وہ کر لیں. اچھا, میرے اندر تو ایک بڑی ایک نہ جانے یہ پلس پوائنٹ ہے کہ مائنس پوائنٹ ہے, اس طرح کی کوئی چیز آتی ہے تو ایک آٹو پتہ نہیں میرے اندر بٹن ہے, میں فوراً اس کو ہٹا دیتی ہوں. میں تو سننا بھی گوارا نہیں کرتی کہ اچھا یہ کیا بولا ہوا ہے, میں اس کو فوراً فارورڈ کر دیتی ہوں, ہٹا دیتی ہوں وہاں سے. تو یہ میرے اندر ایک قدرتی ایک مجھے ایسا لگتا ہے یہ پلس پوائنٹ ہے, کیونکہ آپ کو نہیں پتا ہوتا کہ آپ کا جو مائنڈ ہے, یہ سائنٹیفکلی, یہ بایولوجیکلی بھی پروون ہے کہ آپ کو نہیں پتا ہوتا کہ آپ کا مائنڈ کس وقت کس اسٹیٹ میں ہے, اور کس اسٹیٹ میں وہ اس چیز کو ایکسیپٹ کر لے. تو اسی لیے میں وہ پڑھتی نہیں
नहीं हूँ, सुनती ही नहीं हूँ कि खुदा ना खास्ता अल्लाह ना करे कभी ऐसा कोई टाइम भी आ जाए. अच्छा जी, प्रोग्राम जो वक्त अॼु की ॻाल्हियूं ॾाढियूं सारियूं हुयूं पर शयूं ॾाढियूं सारियूं हुयूं पर जी वक्त जी बि पाबंदी आहे. जनाब जो आवाज़ बि असांखे शामिलु करिणो आहे. जनाब जा जेके असांजा व्यूअर्स आहिनि, उनजा जेके परिस्तार आहिनि, उहे भी इंतज़ार में आहिनि. गॾोगॾु यानी एक लास्ट चीज़ जो मैं अपने प्रोग्राम में ज़रूर शामिल करना चाहूँगी और आपके थ्रू तमाम हमारी जो ख़वातीन, जो बच्चियाँ हमारी देख रही हैं, जो औरतें हमारी देख रही हैं, उन तक ये बात ज़रूर पहुँचाना चाहूँगी कि हम जब एम्पावरमेंट की बात करते हैं, देखिए हमारे पास मार्च भी बड़े होते हैं, बहुत सारी चीज़ें होती हैं, लेकिन काफ़ी जगहों पे लोगों को बेसिकली एम्पावरमेंट का मतलब पता नहीं है. हमें ऐसा लगता है कि हम अगर माजरत के साथ अगर किसी की दिल आज़ारी हो रही हो, लेकिन अगर हम जीन्स पहन के बाहर निकल सकते हैं तो हमें लगता है जी औरत एम्पावर्ड है. अदरवाइज़ जो हिजाब में औरत है वो शायद एम्पावर्ड नहीं है. तो एम्पावरमेंट का बेसिक मतलब क्या है, ये आपके लफ्ज़ों के थ्रू मैं नाज़रीन तक पहुँचाना चाहती हूँ. देखिए, एम्पावरमेंट का बेसिक मतलब ये है कि एम्पावरमेंट लफ्ज़ ही क्यों हम यूज़ करते हैं, बेसिकली राइट है हमारा ये ना. हाँ. कि अगर बतौर इंसान हम यहाँ पे पैदा हुए हैं, मुझे अपनी पढ़ना है. जैसे हमारी कॉलर्स आती है तो बात करती हैं कि उन्हें पढ़ना होता है लेकिन भाई ने इजाज़त नहीं दी, तो उनको कोई काम करना होता है. अच्छा, काम भी अक्सर ऐसे होती है ख़वातीन कि वो अपनी फैमिली सपोर्ट के लिए काम कर रही होती हैं, बजाय इसके कि अपना करियर बिल्ड करें. जैसे आपने कहा था कि हमारी जो ख़वातीन होती हैं वो अपने भाइयों के लिए, अपने जो है शौहर के लिए उनकी सपोर्ट करती हैं, उनकी सारी चीज़ें देख रही होती हैं. तो यहाँ पे भी जो है उनको रोका जाता है. तो बेसिकली ये इस बारे में बात की जाती है. और जब बात की जाती है कि हमें आज़ादी चाहिए, तो आज़ादी ये नहीं है कि हम जो है मतलब जैसे आपने बोला कि कपड़े पे जीन्स पहनने की आज़ादी. हाँ. हर इंसान का, औरत का, हर इंसान का अपना जो है एक गेटअप होता है, अपनी सोच होती है कि उसको क्या पहनना है. जहाँ पे फिर सोसाइटी की जो बातें आने लगती हैं, मतलब अगर आपने दुपट्टा सर पे नहीं लिया तो फिर आपको टोंट किया जाएगा, मतलब आपके ऊपर आपकी किरदार कशी की जाएगी. हाँ, ये इस चीज़ की एम्पावरमेंट है कि मतलब आपका अपना, आपकी मर्ज़ी है. लेकिन जैसे मुफ्ती साहब ने बात की कि लिमिट्स हैं हर जगह, मर्दों की भी औरतों की भी. ऐसा नहीं कि आप बेराह रवि का शिकार हो जाएं और बिल्कुल मादर पिता आज़ाद हो जाएं. आप एक अच्छे मुआशरे, हेल्दी मुआशरे की बुनियाद ऐसी होगी जब मर्द और औरत दोनों एक साथ चलेंगे. ये नहीं कि आगे औरत पीछे खड़ी हुई है, मर्द आगे खड़ा, बल्कि साथ चलने में ही जो है ना हमारी फलाह है. सही. और आपने जो लिबास की बात की तो वाकई में ये तो हकीकत, हम कहते हैं ना कि हाथी के दांत खाने की और दिखाने की, और जो दिखता है वो बिकता है, इस तरह की चीज़ें भी हमने सुनी है. और कहते हैं कि जो किताब का कवर है उससे किताब का मफहूम नहीं निकालना चाहिए. हाँ महविश, जैसे आपने बात की ना, ख़वातीन के कपड़ों के ऊपर इसलिए बात की जाती है क्योंकि ख़वातीन को एक कमोडिटी बना दिया है, मतलब एक चीज़ है वो बिकने की. हाँ. जैसे बात की जाती है कि रेज़र के जो है शेविंग, उसमें क्रीम में ख़वातीन का क्या काम है, लेकिन जाहिर सी बात है वही जो बात हो गई, जो दिखता है वो बिकता है. आपने ख़वातीन को एक शय बना दिया है, उसको दिखा के आप चीज़ें जो है मार्केट के अंदर सेल कर रहे हैं. इंसान नहीं है औरत, एक जो है चीज़ है बस बिकने की. तो ये सोच को भी ख़त्म करना है. सही बिल्कुल. अच्छा, ये प्रोग्राम जो वक्त तकरीबन पनी अॼो के एपिसोड जो वक्त तकरीबन पनी पुजानी ते पहुतो है. आप दोनों का बहुत शुक्रिया हमारे प्रोग्राम में होने के लिए, बहुत खूबसूरत बातें हमारे प्रोग्राम में शामिल करने के लिए. मुफ्ती साहब से तो एक बड़ी लिस्ट थी बातों की, लेकिन वो इंशाल्लाह किसी और प्रोग्राम में इंशाल्लाह कभी हम करेंगे. और जैनी अली की तो बातें हमेशा हमारे व्यूवर्स जो हैं वो सुनते ही रहते हैं. आज उन्होंने देखी भी है. बहुत शुक्रिया आप दोनों का हमारे साथ होने के लिए. तहां जी वॾी महिरबानी पंहिंजो ख़ूबसूरत आवाज़ असांजे नाज़रीन ताईं पहुचाइण जे लाइ, उन्हनि परिस्तारनि ताईं पहुचाइण जे लाइ जेके तव्हांखे हिन चैनल ते ॾिसणु चाहिनि था. वॾी महिरबानी तव्हांजी. आख़िर में हिकु असां गानो शामिलु करण वारा आहियूं. छा शामिलु करे रहिया आहियो? जी, ही गीत इश्क पिरीअ जो अहिड़ो छा न कराए थो. हे अॼुकल्ह माण्हू रुगो इश्क वारा गाना छो ॿुधंदा आहिनि? जना साहब ख़ैरियत आहे? इहो इश्क ई त आहे न. जीअं असां हिते धरती टीवी ते पुॻाऊं, इहो इश्क ई पुॼायो आहे असांखे. को ख़्याल मस्त, को हाल मस्त, कंहिंखे इश्क किरायो ॾिनो, छा थियो? मोहब्बत छिके आई. किराए जी ॻाल्हि कहिड़ी आहे? मोहब्बत ई छिके ईंदी आहे. मोहब्बत छिके ईंदी आहे. सही आहे. मुंहिंजो त अॼु त इश्क पुॼायो. मूं चयो को इश्क किरायो ॾेई गाॾी में विहारियो शायदि. मां सॼो अर्ज़ु करे हुयमि न, इश्क ई त माण्हू खे. वॾी महिरबानी. मज़ाक मस्ती जो ॻाल्हियूं हलंदियूं रहंदियूं आहिनि. वॾी महिरबानी तव्हांजी असां गॾु हुजण जे लाइ. असांजा ढोलक नवाज़ सां गॾु भाऊ, नालो छा हो तव्हांजो? अली हैदर साहब सां गॾु हुआ. माज़रत मां हिन जो नालो विसरी वियमि. उन्हनि बि ॾाढो ख़ूबसूरती सां प्रोग्राम में साथ ॾिनो. हाशिम भाई त हमेशह असां गॾु हूंदा आहिनि. हाशिम भाई, असां त उहे चवंदा आहिनि नौकिरी त नखरा की, असां त उहे माण्हू आहियूं. सो असां पंहिंजो थैंक यू किथे सेव करे था छॾियूं, ॿियो कंहिं जॻह ते वञी असां थैंक यू वठंदासीं. तव्हां सभिनी जी वॾी महिरबानी सां गॾु हमेशह साथ ॾियण जे लाइ. इंशाल्लाह वरी मुलाक़ात सुभाणे थींदी. तेसि ताईं सभिनी खे ॾींदा इजाज़त हिन गीत सां गॾु. अल्लाह हाफ़िज़ जी.
तोखे दिलबर मुंहिंजो साह घणो सारे नाकस निमाणीअ खे नाकस निमाणीअ खे तूं वेह न विसारे ओ मन विधुई मारे बुढ़ल मंड हणी वए मोहब्बत जो इश्क पिरीअ जो प्यारा छा छा न कराए थो इश्क पिरीअ जो प्यारा छा छा न कराए थो इश्क पिरीअ जो प्यारा छा छा न कराए थो कद निवड़ी नमाज पढ़ूं कद निवड़ी नमाज पढ़ूं कद नाच नचाए थो इश्क पिरीअ जो प्यारा छा छा न कराए थो इश्क पिरीअ जो प्यारा छा छा न कराए थो कदे तस्बियूं वेठा सोयूं कदे तस्बियूं वेठा पोयूं कदे तस्बियूं वेठा पोयूं कदे तस्बियूं वेठा पोयूं कदे चरियो बणाए थो इश्क पिरीअ जो प्यारा छा छा न कराए थो इश्क पिरीअ जो प्यारा छा छा न कराए थो कदे निवड़ी नमाज पढ़ूं कदे निवड़ी नमाज पढ़ूं कदे नाच नचाए थो इश्क पिरीअ जो प्यारा छा छा न कराए थो इश्क पिरीअ जो प्यारा छा छा न कराए थो कदे अच्छा फिक्का चोला कदे अच्छा फिक्का चोला कदे अच्छा फिक्का चोला कदे अच्छा फिक्का चोला कदे सावा पराए थो इश्क पिरीअ जो प्यारा छा छा न कराए थो ओ इश्क पिरीअ जो प्यारा छा छा न कराए थो कदे निवड़ी नमाज पढ़ूं कदे निवड़ी नमाज पढ़ूं कदे नाच नचाए थो इश्क पिरीअ जो प्यारा छा छा न कराए थो इश्क पिरीअ जो प्यारा छा छा न कराए थो कदे माम मुलन वारी कदे माम मुलन वारी कदे माम मुलन वारी कदे माम मुलन वारी कदे ज़ुल्फ़कार सदाए थो इश्क पिरीअ जो प्यारा छा छा न कराए थो ओ इश्क पिरीअ जो प्यारा छा छा न कराए थो कदे निवड़ी नमाज पढ़ूं कदे निवड़ी नमाज पढ़ूं कदे नाच नचाए थो इश्क पिरीअ जो प्यारा छा छा न कराए थो आ इश्क पिरीअ जो प्यारा छा छा न कराए थो